Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. This is me Shailali Sumro, your computer teacher. अॼु असां पढ़ंदासीं कंप्यूटर जा कुछ इम्पोर्टेंट एब्रीवेशन्स जेके मोस्टली रिपीट थींदा रहंदा आहिनि टेस्ट में, ठीकु आहे। त सभ खां पहिरियां असांजो आहे एब्रीवेशन कहिड़ो आहे, ALU, अर्थमेटिक लॉजिक यूनिट। मोस्टली तव्हां सभु इन एब्रीवेशन खां अवेयर हूंदव ऐं ही पार्ट आहे कंहिंजो CPU जो, ठीकु आहे। ALU कंहिंजो पार्ट आहे, CPU जो। ALU जो फुल फॉर्म छा आहे, अर्थमेटिक लॉजिक यूनिट। उन खां पोइ आहे ATM जो फुल फॉर्म छा आहे, ऑटोमेटेड टेलर मशीन। ऐं ATM तव्हांखे ख़बर आहे त बैंक्स में यूज़ थींदी आहे फॉर मनी ट्रांजेक्शन एंड, ठीकु आहे। बैंकिंग सेक्टर में इहा ATM मशीन यूज़ थींदी आहे ऐं इनखे इहे स्पेशल पर्पज़ कंप्यूटर बि सॾिया वेंदा आहिनि। ऐं हीउ सुवाल जेको आहे न ATM मोस्टली टेस्ट में रिपीट बि थी चुको आहे ऐं हिकिड़ी मां ख़ुदि पाण SPSC जी टेस्ट ॾिनी जंहिंमें हीउ सुवाल आयो हुयो, सो तव्हां हिनखे यादि करे छॾिजो। उन खां पोइ आहे नेक्स्ट बायोस। बायोस जो मतिलबु हूंदो आहे बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम, ठीकु आहे। बायोस जो छा मतिलबु आहे, बेसिक इनपुट एंड आउटपुट सिस्टम। नंबर 3 ते आहे बिट। सॉरी, मूंखां थोरी मिस्टेक थी वई आहे, त मां CD-ROM जो एब्रीवेशन मथे लिखी छॾियो आहे ऐं हिन जो बिट जो हेठि लिखी छॾियो आहे। मां हिते एरो लॻाए छॾियो आहे, त थोरो हुनखे अंडरस्टैंड करे वठिजो, ठीकु आहे। त बिट जो एब्रीवेशन छा आहे, बाइनरी डिजिट। इन खां पोइ आहे CD-ROM। CD जो मतिलबु आहे कॉम्पैक्ट डिस्क ऐं रोम जो मतिलबु तव्हांखे ख़बर हूंदी, रीड ओनली मेमोरी। आफ्टर दैट CD कॉम्पैक्ट डिस्क। उन खां पोइ आहे CPU जो फुल फॉर्म छा आहे, सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट। ऐं CU जो मतिलबु आहे कंट्रोल यूनिट। ऐं इहो बि कंहिंजो पार्ट आहे, CPU जो पार्ट आहे जेको डेटा खे कंट्रोल कंदो आहे। उन खां बाद में आहे CUI जो मतिलबु आहे कमांड यूज़र इंटरफेस। ऐं हिते हिकिड़ो मूंखे ॿियो बि एब्रीवेशन यादि थो अचे, उहो कहिड़ो आहे, CLI जो मतिलबु आहे कमांड लाइन इंटरफेस। CLI जो छा मतिलबु आहे, कमांड लाइन इंटरफेस। ही ऑपरेटिंग सिस्टम आहिनि जेके पहिरें ज़माने में यूज़ थींदा हुया, ठीकु आहे। ऐं अॼुकल्ह असां जेके ऑपरेटिंग सिस्टम यूज़ कराए रहिया आहियूं उहे कहिड़ा आहिनि, उहे ग्राफिकल यूज़र इंटरफेस, ठीकु आहे। उन खां बाद में आहे DVD। तव्हांखे ख़बर आहे DVD जेके असां जंहिंमें CD वग़ैरह लॻाए करे यूज़ कंदा आहियूं, DVD जो पूरो मतिलबु स्लॉट हूंदो आहे हुन में कंप्यूटर में। DVD जो मतिलबु आहे डिजिटल वीडियो डिस्क या वरी डिजिटल वर्सटाइल डिस्क। इहे ॿई इन जा एब्रीवेशन आहिनि, ठीकु आहे। इन खां बाद में आहे ईमेल जो मतिलबु आहे इलेक्ट्रॉनिक मेल। उन खां ॿियो हूंदो आहे Gmail जो मतिलबु हूंदो आहे गूगल मेल। GIF फाइल तव्हां ॾिठा हूंदा, जेके मोस्टली असां हुन में व्हाट्सअप ते या वरी फेसबुक ते हिक ॿिए ॾे सेंड कंदा आहियूं स्टिकर्स जे फॉर्म में। बेसिकली इहे GIF फॉर्म कीअं ठहंदा आहिनि, इहे एनिमेशन्स हूंदा आहिनि, ठीकु आहे। जेके एनिमेशन असां पावर पॉइंट में यूज़ कंदा आहियूं न इमेजिस खे मूव करण जे लाइ, बेसिकली इहे छा आहिनि, इहे एनिमेशन आहिनि। उन्हनि जी मदद सां उहे एनिमेशन जेके आहिनि पिक्चर्स ते अप्लाई थींदा आहिनि, पोइ असांजा GIF फाइल ठहंदा आहिनि। ऐं GIF जो एब्रीवेशन छा आहे, ग्राफिक इंटरचेंज फॉर्मेट। GPS जो फुल फॉर्म आहे ग्लोबल पोजिशनिंग सिस्टम। GUI ग्राफिक यूज़र इंटरफेस, ही बि ऑपरेटिंग सिस्टम आहे, ठीकु आहे, जेके अॼुकल्ह असां यूज़ करे रहिया आहियूं। IBM जो मतिलबु आहे इंटरनेशनल बिजनेस मशीन। उन खां बाद में आहे LAN एंड WAN। इहे ॿई टाइप्स आहिनि नेटवर्क जा। LAN जो मतिलबु आहे लोकल एरिया नेटवर्क, WAN जो मतिलबु आहे वाइड एरिया नेटवर्क। अच्छा, ही किथे यूज़ थींदा आहिनि LAN ऐं WAN, मां तव्हांखे थोरो हिते मां हिननि जो तव्हांखे ॾेई वठां ओवरव्यू। बेसिकली जेके LAN आहे इहो स्मॉल नेटवर्क आहे, ठीकु आहे। स्मॉल जोग्राफिकल इहो नेटवर्क आहे, मतिलबु नंढी उन ते जोग्राफिकल एरिया ते यूज़ थींदो आहे। लाइक असांजा स्कूल्स थी विया, बिल्डिंग्स थी वियूं, या वरी ईअं हॉस्पिटल्स आहिनि, बैंकिंग आहिनि, उते जेको नेटवर्क यूज़ थींदो आहे उहो कहिड़ो आहे, उहो आहे LAN, ठीकु आहे। उन खां पोइ आहे WAN जो फुल फॉर्म छा आहे, वाइड एरिया नेटवर्क। ऐं हे ब्रॉडकास्टिंग, ठीकु आहे, ब्रॉडकास्टिंग नेटवर्क आहे ऐं हिन जो बेस्ट एग्ज़ाम्पल आहे इंटरनेट, ठीकु आहे।
अच्छा, इन खां बाद में आहे HTTP जो फुल फॉर्म आहे हाइपर टेक्स्ट ट्रांसफ़र प्रोटोकॉल। मां हिकिड़े लेसन में तव्हांखे पहिरियां बि लेक्चर में तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां त हाइपर टेक्स्ट ट्रांसफ़र प्रोटोकॉल जो कमु छा हूंदो आहे। बेसिकली इहो कम्युनिकेशन प्रोटोकॉल आहे। उन खां बाद में आहे SMPT जो मतिलबु आहे सिंपल मेल ट्रांसफ़र प्रोटोकॉल। मतिलबु जॾहिं असां मेल सेंड कंदा आहियूं न कंहिं बि, उन वक़्तु जेको असांजो प्रोटोकॉल हूंदो आहे उन वक़्तु उहो कहिड़ो आहे, SMPT, सिंपल मेल ट्रांसफ़र प्रोटोकॉल। IP इंटरनेट प्रोटोकॉल। उन खां पोइ आहे ISP जो फुल फॉर्म छा आहे, इंटरनेट सर्विस प्रोवाइडर। बेसिकली हीअ हिकु टेलीकम्युनिकेशन कंपनी आहे जेका असांखे इंटरनेट जो एक्सेस ॾींदी आहे। उन खां बाद में आहे URL जो एब्रीवेशन आहे यूनिफॉर्म रिसोर्स लोकेटर या वरी यूनिवर्सल रिसोर्स लोकेटर। ठीकु आहे। ऐं ॿियो हाणे हे मोस्ट इम्पोर्टेंट एब्रीवेशन आहे WWW। मोस्टली टेस्ट में इहो रिवाइज़ बि थी चुको आहे, वर्ल्ड वाइड वेब। ठीकु आहे। ऐं वेब जो फुल फॉर्म छा आहे, वर्क एलिमेंट ब्लॉक। उन खां बाद में आहे HTML जो मतिलबु छा आहे, हाइपर टेक्स्ट मार्कअप लैंग्वेज। बेसिकली हीअ हिकु लैंग्वेज आहे जेका वेब डिज़ाइनिंग में यूज़ थींदी आहे, वेब डिज़ाइनिंग करण जे लाइ यूज़ थींदी आहे। LCD जो मतिलबु आहे लिक्विड क्रिस्टल डायोड या वरी डिस्प्ले। LED जो मतिलबु आहे लाइट इमिटिंग डायोड या वरी डिस्प्ले। MB जो मतिलबु छा आहे, MB जो फुल फॉर्म छा आहे, मेगाबिट। ऐं हिते ॿिया बि शॉर्ट फॉर्म हूंदा आहिनि, जीअं KB आहे, KB जो मतिलबु आहे किलोबाइट या वरी किलोबिट। उन खां पोइ आहे GB जो मतिलबु हूंदो आहे गीगाबाइट। अच्छा, उन खां पोइ हूंदो आहे TB जो मतिलबु आहे टेराबाइट। ठीकु आहे। उन खां पोइ आहे NIC जो फुल फॉर्म आहे नेटवर्क इंटरफेस कार्ड। PAN पर्सनल एरिया नेटवर्क। इन खां पोइ आहे वाईफाई जो फुल फॉर्म आहे वायरलेस फिडिलिटी। एंड उन खां बाद में आहे ज़िप जो फुल फॉर्म छा आहे, ज़ोन इंफॉर्मेशन प्रोटोकॉल। तव्हां ॾिठा हूंदा त जॾहिं असां पंहिंजे PC में कोई इंपॉर्टेंट फाइल ठाहींदा आहियूं त उनखे ज़िप फोल्डर में रखंदा आहियूं। ज़िप फोल्डर में इन जे करे रखंदा आहियूं त उते असांजी डेटा या असांजा फाइल्स जेके आहिनि उहे सिक्योर हूंदा आहिनि। उन खां बाद में आहे VPN त मोस्टली अॼुकल्ह यूज़ थी रहियो आहे मोबाइल में, जॾहिं एप्स वग़ैरह ॿिया बंदि थी वेंदा आहिनि। लाइक जीअं मां तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियां, जो जेका गेम अॼुकल्ह सभु यूज़ करनि था, अगरि उहा ऑफिशियली तौर ते बंदि थी वेंदी आहे, नालो बि चङो अथसि हुन गेम जो, PUBG यूज़ करण जे लाइ PUBG खे जॾहिं बैन कयो वियो हुयो त VPN स्टार्ट कयो। VPN जे थ्रू तव्हांजो एप्लीकेशन्स रन थी सघंदियूं आहिनि। ठीकु आहे। उन खां पोइ आहे USB जो फुल फॉर्म आहे यूनिवर्सल सीरियल बस। त USB बेसिकली असां उनखे चवंदा आहियूं जेका पेन ड्राइव हूंदी आहे। ठीकु आहे। बेसिकली पेन ड्राइव अलॻि शइ आहे, हे USB जो हिकिड़ो पोर्ट हूंदो आहे जिते असां पंहिंजी USB कनेक्ट कंदा आहियूं PC सां। ठीकु आहे। अचो त ॾिसूं था हिकु दफ़ो ॿीहर इन्हनि खे रिवाइज़ करे त असां कहिड़ा कहिड़ा एब्रीवेशन्स पढ़िया थिया, इन मां कहिड़ा मोस्ट इम्पोर्टेंट एब्रीवेशन्स आहिनि। ALU, उन खां पोइ आहे ATM जेके मोस्टली रिपीट थींदा रहंदा आहिनि। ठीकु आहे। LAN ऐं WAN ही बि इम्पोर्टेंट आहिनि, इहे बि रिपीट थिया आहिनि इलाही सारनि टेस्ट में, इहे यादि करे छॾिजो। DVD ऐं कंट्रोल यूनिट CPU जो फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट। DVD जो मतिलबु आहे डिजिटल वीडियो और वर्सेटाइल डिस्क। ऐं LAN ऐं WAN ॿई टाइप्स आहिनि नेटवर्क जा। ही स्मॉल जोग्राफिकल एरिया ते यूज़ थींदो आहे, लार्ज जोग्राफिकल एरिया ते यूज़ थींदो आहे। उन खां पोइ तव्हांजो WW ही मोस्टली उन में पेपर्स में ईंदो आहे। USB एंड वाईफाई ही थोरा इम्पोर्टेंट आहे, इन्हनि खे हिकु दफ़ो तव्हां गौर सां ॾिसी वठिजो। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।